कर दे, बामण ने खीर खुआ दे, पेट पे अंगोछा फेरे दे, उसके बळद जोड़ दे। करया करते। अब शनि का भी जिक्र करे तो कहते कि भाई, इसका टिक्का कर दे, राम बुला ले। ये सुरेश कोच ने कही है भाई। मेरे जजमानो, हाथ जोड़ के कहूँ, इस बात ने ज्यादा ना फैलाओ। भाईचारा 36 जात का, और मैं 36 जात पे दोनों हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। 12 खाप की भी पंचायत पर मांगू हूँ, और खापां पर भी, गौतम की वजह से। क्यों, बड़ा बूढ़ा है, हम गाल नहीं बक सकते, हाण का होंदा तो थप्पड़ भी मार दिया करा, के खेल करा। यो। और भाई यो। प्रधान जी, 12 खाप का प्रधान। अच्छा, हाँ, तो मैं एक बात कहना चाहूँ गौतम के बारे में। गौतम है म्हारा समाज में बड़ा बुजुर्ग आदमी है, नू बड़ा कोनी कहंदा मैं, कुछ तम सोचो भाई सारा देश तो बड़ा है, म्हारा बुजुर्ग सै वो समाज में। तो हमने कहने में तो कसर उसकी छोड़ी कोनी। फिर नू कहा करें, नहीं भाई, बेटा बाबू ने धमकाओगा तो तम पंचायती नू कहोगे, यू क्यां का बेटा है, कहने में कसर नहीं छोड़ रखी। लेकिन ना तो समाज तोड़ा और ना उसकी भुका में आवां, समाज के गेल्ला रहांगे। ठीक, भाईचारा 36 जात का, और मैं 36 जात पे दोनों हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। 12 खाप की भी पंचायत पर मांगू हूँ, और खापां पर भी, गौतम की वजह से। क्यों, बड़ा बूढ़ा है, हम गाल नहीं बक सकते, हाण का होंदा तो थप्पड़ भी मार दिया करा, के खेल करा। तो हम इस करके हाथ जोड़ के सब पे माफी मांगा भाई, म्हारा बुजुर्ग सै, म्हारा समाज ते लगाव है उसका, इस करके माफी मांगा, और नहीं तो इसे अंड बंड मारे तो माफी मांगने का काबिल तो था नहीं फिर, लेकिन म्हारा बूढ़ा है, इस करके माफी मांगू हूँ भाई। सारी खापां तै मांगू हूँ, 12 तै भी मांगू हूँ, 36 बरादरी तै भी माफी मांगू हूँ भाई। म्हारे समाज में है, यो बुजुर्ग आदमी है, इसने गलत भाषा प्रयोग कर दिया, इस करके मैं 12 का चौकीदार होते हुए 36 जात का चौकीदार सूं मैं, इस करके माफी मांगू हूँ। एक खातर नहीं मांगता, 12 की तरफ से मांगू हूँ। अगर भाई इसी दादा गौतम ने गलत बोल्या है या भाषा गलत बोली है, म्हारा आपसरी का आणा जाणा, सारे न्यूंदे निंदार, ब्याह शादी में रे, सगाई पे हम जावां रे, फेरे हम करावां, गणेश बना के थारे पे पूजा हम ले लिया, तो सारी चीज ले लिया। हाँ, फिर भी इसकी तो हमने खोण खातर भेज्या भाई, इसके कहने तो क्यों खुआंगे भाई? या समाज सोचो, 12 खाप सोचो, और खाप सोचो, 36 बरादरी सोचो भाई। मैं तो मेरा हिसाब से, ब्राह्मण समाज के हिसाब से ले ले, मेरी बरादरी में है, बुजुर्ग आदमी, इस करके उसे कुछ फालतू नहीं कह सकता। बस। किसे भाई ने कहना है तो फालतू कहो, उसकी छूट, क्यों अगला गलत बोल रहा है। तो कई आदमी तो नू भी कह देता, वाल्मीकां गेल्ला होक्का पी लो, चमारां गेल्ला पी लो। मन्ने मेरा छोरा तो सुटन करया था, सारे पी गए मेरा होक्का। हैं? सारे जीम के गए, 36 जात मेरा गाम में। मेरी माँ मरी, उसका जग 84 गामां का करया था, उसमें नुए कोनी बेरा कौन था। कल दुष्यंत आ रहा था, होक्के भर भर मैं जोर पी गए, मन्ने के बेरा यूं कौन से जात के थे। होक्यां का भी जिक्र है, 12 की पंचायत का है, 12 का प्रधान का। अगर फलाणा नाइयां गेल्ला होक्का पी लो, कुम्हारां गेल्ला पी लो, कई तो बामण भी मांस मट्ठी खांदे हो कि मैं कोनी खांदा, ना होक्का पींदा। मैं ऐब सीखूं, नशा सीखूं? लोग तो नू कहें दारू तै दूर रहो, होक्यां तै दूर रहो। तो लोग पंचायती नू भी कहें, भाई, इनका गेल्ला होक्का पी लिया, हम तो सारे होक्का पी लिया। भाई, मेरे जजमानो, हाथ जोड़ के कहूँ, इस बात ने ज्यादा ना फैलाओ। हम थारा धोरै हां, चाहे आधी रात बुलाओ, चाहे दिन में बुलाओ, चाहे क्यां ही बुलाओ। हम बुजुर्ग कहा करते, हम तो सोरायण और सिंधोलिए बामण तो बड़ड़ा कहीं तारे हां। बता दी, बूढ़े लेके आए थे भाई, हमने तो बुढ़िया पे सुनी वाली बात सै। मैं तो दोनों हाथ जोड़ के, चाहे एक टांग ठुआ लो, मैं तो माफी मांगू भाई, समाज में खराबी ना होने दो। मेरी तो भावना या है, हमने ना गौतम तै लेना, ना किसी राजनीति तै लेना। अर गौतम को मैंने फोन करया, दूसरे सरपंच साहब ने कहा, मन इसकी तो ये बेरा की ढंग तै कहा, मन्ने तो और भी ढंग तै कसूत कह दिया। और उसकी बुलाऊंगा चौंतरा पे, 12 का चौंतरा पाओगा, 12 में माफी मांग के जाएगा। 12 वाले बोलते हैं, तुम तो कह दे। हैं? जो 12 वाले बोल रहे हैं। हाँ, 12 वाले मैं कह दिया, सारी खापां का जोड़िया। मैं एक खाप तो नहीं, थोड़ा 12 खाप तो थोड़ा का, मैंने तो सारी खापां से हाथ जोड़ के निवेदन करया, भाई माफ कर दो, कुकरे भी कर दो, यो कोई दिन का है, कुकर से के बेरा कुकर होगा, हैं? हाँ, के बेरा तड़के गुजर जे भाई, ये बार कृष्ण पंडित हाथ जोड़े बैठा रहो भाई, हैं? बेरा पटा आदमी का, जो आप बैठे अपना के बेरा भाई। म्हारा काम है समाज को ठीक रखना, कोई भी ब्राह्मण हो, जाट हो, धाणक हो, चूड़ा चमार कोई भी हो, हम सबने मिला के रखांगे भाई। 36 जात मेरा धोरै है अर मैं 36 जात का संयुक्त सूं। रात का चौकीदार मैं हूँ, दिन का चौकीदार तम सो, अपना अपना घर संभालो, कोई गड़बड़ नहीं होनी चाहिए म्हारा समाज में। कोशिश यह है भाई, बेटी तो तुतना तेला ही फिरता हो तो मेरा क्या है भाई? नहीं, ठीक व्यवहारिक बात है। ये गौतम ने गलत बोला, हमने माफी मांगनी पड़ रही है। समाज के हिसाब से मांगू हूँ, गौतम के हिसाब से नहीं मांग रहा। क्यों, मेरा समाज में है वो। अर फिर बुजुर्ग सै। तो आने का हुंदा तो करा के खेल हो ले रे। बता दी, करा के खेल हो रे। मैं हर खाप से ये हाथ जोड़ के प्रार्थना करूं भाई, इससे ज्यादा ना बढ़ाओ। गलती कर दी, माफी मांग ली होगी, उससे नहीं आड़ा, मैं तो 12 का चौंतरा पे जरूर बुलाऊंगा, 27-28 ना होगा मेरे ख्याल में। हैं? तो चौंतरा पे लोगां शामी पे स्टेजे पे को है जो तू ये करके कह दे सी, भाई गलती होगी। अरे वो आगे करेगा तो भाई मेरा भी के लिहाज सै भाई। हैं? सै किसे पे लिहाज? ये मेरा छोरा उड़ै कुआ खोद जावे, बता, मैं तो पंचायत में बैठे मन्ने के बेरा भाई। हम तो एक बात ना जाणा, समाज 36 जात को साथ लेके चलेंगे, हर बात में दुख सुख में साथी रहेंगे। ठीक है। ठीक, हमने राजनीति आले तो कोई मतलब नहीं, ना टिकट लेनी, ना म्हारे वोट से मर्जी आओ किसे ती देवा। सही बात है। है, हम तो इब भी दुष्यंत ही वोट दिए थे, अरे इब भी दुष्यंत आया था घर आता, न्यू बोला दादा चा पीऊंगा आज भाई। उसके गैल मैंने के बेरा कुम्हार था कि चमार था, कौन था, बेटी होक्का पी के म्हारा एक बूढ़ा बोला, तन्ने तो होक्का खराब कर दिया। भाई, आड़े बेरा से फोटो तारूं मैं, यू कौन सै? हम भी जीम के आवां कदे, तो हमने सोचो चमारां का एसपी सुल्तान है, कैथल होया करदा। हम पंचायत भी की, एक छोरी का मैटर था, और न्यू बोला, भाई, चा मंगा दी पंचायत खातर, गांव के थे, म्हारा गुलाबो और जुआ करते थे। न्यू बोले, भाई, हम तो पी के आए, पी के आए। न्यू बोला, चमारां का तो चा कोनी यार, या दुकान पे तैयारी। हालांकि चा मन्ने पीनी पड़ी, कल ने कैथल एसपी था वो। और न्यू बोला, दादा, कुकर करां काम, अपने गांव की छोरी करना पड़ा। न्यू बोला, ये तो मेरी चा भी नहीं पीनी। न्यू बोला, को तुम्हारी ने बनाई है? क्यों, बुजुर्गां में ये भावना थी। ये कोनी तो म्हारे छोरे के मेरा रेहड़ी बंडे खाते हो मेरे यार, हैं? इसके ठेकेदार बनांगे हम। समाज की तरफ से और भाईचारा के हिसाब से मैं गौतम की तरफ से मैं माफी मांगू हूँ और दुनिया का माफी, उसका शामी दुनिया का माफी भी मंगवावा, कोशिश है। देख, गाल ऊपर तो बकी कौन जानती, मेरा बाप से भी बड़ा है। सुनो, उनकी टिकट लेनी है, इलेक्शन लड़ना है, मुख्यमंत्री बनना है। हमने कोई मुख्यमंत्री नहीं बनना, ना कोई बनावे, चाहे धोली कर ले, बनावा कोनी। कदे तो हमने सोचते हो कि भाई हम ठेकेदार बनांगे, हम इनका गैल मिलके तो चौधरी बन सका। हाँ, ये समाजदार समाज के गैल है, नहीं तो हमने कोई चौधरी नहीं बनाऊंगा। ये भी गौतम ने क्या करा, ये अरे लोगों ने तीन पे बना लिया, दो पे, चौंतरे पे बुलाया, वो जो सानू कहे नहीं, डीएनए टेस्ट करावांगे, फलाना करांगे, उसे भी कहा था, दादा गौतम थोड़े पीसे दे चौंतरा। मैं बोला, भाई कितने दूं? 51 लाख रुपये दे के गया भाई, ये मेरा गांव के बैठे नहीं दिया तो बता दियो, और लाख रुपया आए भी, साल में दे हो। तो चलो उसका फर्ज था, क्यों नहीं बोला, मैं 12 ने जिताया हूँ, 17 तो हार के आ रहा हूँ, जिताया भी 12 ने है। तो फिर लकड़ी किसका मुंह था, मेरा ये बूढ़ा आदमी है, अभी के कुआं में गेरां, के रेल में चढ़ावां इसी। बयानबाजी दोनों कान्या तक बंद। दोनों पासा तो एक के हमारा 12 में, प्रधान जी, 12 में एक आदमी बोलता है उल्टा, हैं, और कोई 12 का 36 जात का कोई आदमी नहीं बोलता। सुरेश कोथ बोल रहा है उल्टा। वो चौधरी बनना चाहवे है। हैं? वो समाज का ठेकेदार बनना चाहवे है। हैं? समाज उसका नहीं है, समाज 36 जात का समाज हो भाई। और हम भी उस पर भी माफी मांगा। चलो, मैंने तो बाबा वाला मैटर में कहा था करके, मैं बोला, मेरे जजमान है मेरे, मैं तो पैर पकड़ लूंगा। क्यों बाबा गला खड़े में खड़े हो रहे हो, उल्टा होगा तो दबा देंगे। फिर भी ना, तो हम तो रेल बंद कर दो मेरे यार, म्हारा में तो साला का कासन भी कोनी उठे, थारे बिना म्हारा काम कड़े चलेगा। हैं? हाँ, फिर यह तो हम तो नहीं, पहला बूढ़े न्यू कहा करते थे, सुनी हुई बात, मेरा दो बात नहीं। न्यू कहा करते, बामण ने खीर खुआ दे, पेट पे अंगोछा फेरे दे, उसके बळद जोड़ ले। करया करते। और कौन न्यू कहा, छोटू राम ने फलाना, छोटू राम का फोटो मेरी बैठक में नहीं लाग रहा, तो असल माँ बाप का बीज नहीं। क्यों? हमने न्यू बेरा इसकी के के कर रखा है, किसी सियाणा आदमी ने बताया है? छोटू राम के म्हारा था कोनी, सबके। सबके बड़े आदमी सबके पूजनीय होते हैं। आज न्यू कह छोटू राम ने गाल बका, फलाणा ने बका, यो तो चुटेला ने दुष्यंत ने भी गाल बका था भाई, उसका दादा था। हैं? दादा बना रखा था। दादा खूब है, आपका छोड़ के रे, इसका यो दादा बण्या। हैं? अच्छा, हमने बोला दुष्यंत का भाई का ब्याह था, हम सरसे भी गए। न्यू बोला तू तो लाडू खाण गया, नू गया, नू गया। मैं बोला तू थप्पे के 5100 रुपये लेके आ रहा है। हाँ, तू तेरा पोता का ब्याह, तू तो दिल्ली होटल में बैठ जो, हम रेत में बिस्कुट खावां हां। नहीं, व्यवहारी बात तो यह है भाई, इसका कोई स्टैंड नहीं भाई, यो करा के कह दे, और हम तो इसके बालक ला लो, समाज के ला लो, इस देश के ला लो भाई, हम तो माफी मांगना पड़ता। नहीं, बौन तोड़े नहीं, या बात सहन होने की कोई नहीं थी। ये तो म्हारा बारा ठीक सै, म्हारा समाज ठीक सै, लेकिन हम किसी की काट नहीं करते। अरे गौतम के खिलाफ क्यों तो एक लुगाई सी बोल रहा, क्यों एक और बोल दे, क्यों और बोल दे, बोलण दे भाई। हैं? कुछ विपक्ष में गाल बक्या करे नहीं, कुछ स्याणा होया करे, ये भी स्याणा हो रहा गौतम है। माफी जदे मांगा यू। नहीं गाल बकर नहीं तो जमा नहीं मांगा था यू। हाँ। बता दी, हाँ, नायब सैनी का भी जिक्र करे, तो कहते कि भाई, इस तरह टिक्का कर दे, राम बुला ले। ये सुरेश कोच ने कही है भाई। हैं? फूफा कह ले, एक वा सिक्कम है, वा न्यू बोली फूफा कह दो।